रामोत्ताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः मरिये नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः प्राणानाम्यः ओम ओम महाभोगं दुवः ओम मनः ओम दुवः त्रिवेण्यं भर्गो दिवसरेमहे धियो यो नः प्रचोदयात् धूमा भो ज्योतिर्षं भवस्रो शुभाभ्यार्जञ्जां शुभे शुभने मंगले मुहूर्तेर्प्रियायां जम्बोद्रुपे व्रतवर्षे प्रकण्डे मेरोदक्षिणभागे श्रीरङ्गनश्रीशलोद्रुवेशे कृष्णारण्यां गोदावरीयोर्मध्यप्रदेशे श्रीमहाकाली महादुर्गासनिधो भगवद्भागवताचार्य ब्रह्मणादि ब्राह्मणोत्तरार्धे विशेषविशिष्टायामस्यां शुभदिदोः अस्या बोधो देवदेवस्यां गाण्डवर्माणैकस्यां बोधो देवदेवस्यां जयत्कृमिणः जगद्रक्षादौद्रणस्यां महाकाली महादुर्गादेवतां तस्यां महाकाले महादुर्गादेवता प्रीतित्वसहोत्रोद्भवस्यां परिमलहोत्रोद्भवस्यां सत्रानन्देस्या सह कुटुम्बानां सहोत्रोद्भवस्यां कौण्डिं सहोत्रोद्भवस्या सुदर्शनाचार्याणां देस्या सह कुटुम्बानां सहोत्रोद्भवस्या वार्षिकाचार्याणां देस्या सह कुटुम्बानां भारद्वाज सहोत्रोद्भवस्या रवीन्द्राचार्याणां देस्या सह कुटुम्बानां सहोत्रोद्भवस्या कौण्डिं सहोत्रोद्भवस्या आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं मम गृहे सकल मनोवांछा फल प्राप्त्यर्थं सकल कार्य अनुकूल्यता फल सिद्ध्यर्थं श्री महाकाली महालक्ष्मी दुर्गा देवी स्वरूपिणी गायत्री माता देवता कृपा कटाक्ष सिद्ध्यर्थं गायत्री माता अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं देवी शरन्नवरात्र महोत्सव संदर्भे द्वितीय दिवसे प्रातः काल समये पंचामृत अभिषेक पूर्वक पूजा अहम करिष्ये तत्रादो निरोधा महागणपति स्मरणं करिष्ये तो त्वयि धातरि विघ्नानि नाश मायान्तु सर्वाणि सुरनायक जय बोलो गणेश महाराज की जय। महागणाधिपते नमः प्रार्थना नमस्कारां समर्पयामि। सिंधूरार विग्रहां त्रिणां माणिक्यमौलिस्फुरत्तारा नायशेखरां सुभगीं मापी नवक्षोरुहां ऋष्यं भवावाजिस् संगधे पूर्वस्वा श्री दुर्गाम्बिका देवी नमो नमः। वयस्नानं समर्पयामि। वयस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयान् समर्पयामि। ओम दधिग्रावणोगार्षं विष्णोरस्य स्वाजिनः सुरभिनो मुखादुर्प्रायुगुं शार्षतो भर्वस्वा श्री महाकाली महालक्ष्मी महासुरी दुर्गाम्बिका देवी नमो नमः। दधिस्नानं समर्पयामि। दधिस्नानानन्तरं आचमनीयान् समर्पयामि। ओम घृतं मे मीक्षय घृतमस्य योनि घृते शुद्धो घृतं सदामा अनुसदामादय स्वस्वाहा घृतं ऋषभवक्षे हव्यं घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयान् समर्पयामि। ओम मधवादारुदायते मदसंदावः माध्वीर संदोषदेः मधुनक्तमतमसि मधुरस्नापितं मधुमस्तुर्यः माध्वीर्गावो भवन्तनः भर्वस्वा दुर्गाम्बिका देवी नमः। मधुस्नानं समर्पयामि। आचमनीयान् समर्पयामि। ओम श्रीकरास्नानं समर्पयामि। श्रीर्मा देवी सुधां कांसोस्मितामरण्य प्राकारामारद्रा दिनन्तीं तृप्तां दर्पयन्तीं तस्मै सुतां पद्मवर्णां तामिहोपवे श्रियं चन्द्रां प्रभासां साजुरन्तीं श्रियं लोके देवदुष्टामदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण सुतां द्वामृणे आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तवृक्षोतविल्वः तस्य परान्विसारदन्तु मायान्तराया शवाया लक्ष्मीः उपैतमां देवसखः कीर्तिशमनासः प्रादुर्भूतोऽस्मराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे शुष्भासामलां ज्येष्ठां लक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वार्णुतमे गृहात् गन्धद्वारां दरादर्शामृतविष्टाङ्गरे श्रीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवे श्रियं श्रीर्मे भजतु लक्ष्मीर्मे नसतु मनसः काममागोदिं वाच सत्यमशीमहि पशूनागं रूपमन्यस्यामहे श्रेयश्रेयतामिषः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्मानि
आपसृजन्तु चिग्धानि चिक्रीतवसमे गृहे च देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां कर्णीमिष्टिं सुवर्णामिमानीं सूर्यां मृणमयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मार्णीं चन्द्रां मृणमयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं प्रभगामिनीं यस्यामिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वान् विन्देयं पुरुषानहं यशुजां श्रियमेश्वरीं चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्रीमहालक्ष्मीपास्महे धनं सूर्यो धनं वसो धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरणं धनमस्यते वैनदे सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य शोभिनो मह्यं ददातु शोभिनः न धनुजमाश्चर्यं न लोभो नाशुभामतिः भक्तानां श्रीसूक्तं निपेप्सदा కొబ్బరిలు पद्मिनी पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले तत्त्वात् पद्मं महि सन्निधस्व यासा पद्मासनस्तापिकपौडिरी पद्मवत्राय दाक्षी गम्भीरावसनाभिस्फुरधर्मदावित्रवस्तोत्तरीया लक्ष्मी दिव्ये गजेन्द्रे धनवर्धते स्थापिताये मकुम्भै नित्यं सा पद्महस्ता मम सुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता क्षीरसमुद्रजातनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तेवनदां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविवद् ब्रह्मेद गङ्गाधरां वां बालार्कोटि प्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् अभिषेकस्नानं समर्पयामि अभिषेकस्नानानन्तरं फलोदकस्नानं समर्पयामि ओम या फलनीर्या अफलाया पुष्पाया च पुष्पिणीः बृहस्पतिप्रचोदास्तानो मुञ्जन्तकुं सहा लक्ष्मीदेवताभ्यो नमः दुर्गाम्बिकादेव्यै नमो नमः गायत्री मातादेव्यै नमो नमः ओम प्रथमा शैलपुत्री च द्वितीया ब्रह्मचारिणी तृतीया चन्द्रघण्टेति ऊष्माण्डेति चतुर्थकी पंचमा स्कंदमातेति षष्ठा कात्यायनेति च सप्तमा कालरात्रि च अष्टमा चाति भैरवी नवमा सर्वसिद्धेश्चेति नवदुर्गा प्रकीर्तिताः देव्यै महादेव्यै शिवाय सततं नमः नमः प्रकृते रुद्रायै भद्रायै नियता प्रणदास्मदाम् ओम रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्रे नमो नमः ज्योत्स्नायै चन्दरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याणे प्रणतां वृद्धे सिद्धे कूर्मो नमो नमः सर्व नैऋत्ये भूभृतां लक्ष्यै शरण्ये नमो नमः दुर्गायै दुर्गपादायै स्पारायै सर्वकारिणे ख्याते तदेव कृष्णायै धूम्रायै ततं नमः अधिसौम्याति रौद्रायै तथा सत्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै कृत्यै नमो नमः ओम या देवी सर्वभूतेषु विष्णुमायै शक्तिदा नमस्तस्यै नमस्तस्यै भूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः ओम चिन्दरूपेण या कृष्ण मेताद्व्याप्स्यास्थिता जगतो नमस्तस्यै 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 नमो नमः सुधासुरैः सुपुरा मम अभिष्टा संशया तथा सुरेन्द्रेण दिनेषु सेविता करोतु साना सर्वगताय नमः सर्वाभीष्टप्रदाय नमः श्री दुर्गाम्बिकायै नमो नमः जय बोलो दुर्गा माता की जय आभरणार्थे अक्षतां समर्पयामि गन्धं समर्पयामि गन्धद्वारां दरादर्शां नित्यपुष्टाङ्गरेशिनीम् ईश्वरीस्तुते कर्पूरवरं करुणावतारं कंसारसारं विजयेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरवरेण मनोहरेण सुगन्धपात्रोदसङ्गतेन नमो नमः भवे भवेनाथ भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्रायभ्यो गुरुतरेभ्यः
सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते सद्रूपेभ्यः मंगलमहानीराजनम् अर्पयामि। जय बोलो दुर्गा माता की जय, गायत्री माता की जय। ओम यज्ञेनायज्ञमेन्द्र देवास्तन धर्मान् प्रथमान्यासन्न तेनागं महिमानसदन्त पूर्वे साध्या सन्ति देवाः। ओम राजाधिराजाय प्रिये साहिने नमो भयं वै श्रवणाय कुर्महे सुमे कामान् कामकामाय विषं कामेश्वरो वै शृणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वै राज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमेव समन्तप्रिया ईशा सर्ववी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता